के अनाज लेता, के पैसा लेता, के दारू लेता, के मुर्गा लेता, ई सब ओइमे नोट होए के चाहिए। वहाँ काफी पर्सनल तार लग रही आई वो हमरा लगे ठीक बा। अगर ये भुला जाई है तनिक याद दिला दिया जा उ लिख ली है ठीक बा। मतलब के सामान किन के दी सुन ल के सामान किन के दिया था, कहवा कितना चंदा दिया था, ई सब ओइमे होके के चाहिए, नोट होके के चाहिए। तब था ले कितना खर्चा भइलो चुनाव में के आंकड़ा लगी, रोज खर्चा होते बा। हम ओजा कहे ना जाए जे हई लिखो तारा उठन लिखे बा कि वो पैसा दिया था तो तू है निकाल के दी ये तो का कर पैसा वाला अलग लगा देता नहीं पर्ची तो हाँ का करना निकाल के दिया सर द नोट कर लिया। देखिए आपकी चुनाव में हमारे साथ दिया जौन चाहे तौन दे। उमेश भाई घर न ए के बा क्यों बा लगा बाल लोग क्या उतर लो रुक जा। नमस्कार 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 नमस्कार। चुनाव लड़ते हैं यहाँ तो आपकी हमारा साथ दे ठीक बा एकदम ए दे दो भाई ना हाँ एगो पर हतना बा 1000 हमका ना देबो का नहीं वोट तो ही के देबा। हाँ हम जानते हैं तो होशियार बड़ा, सुशील बड़ा, अच्छा खासा बड़ा, हाँ। पढ़ल लिखल बड़ा। अच्छा आ जे भी जकरा मजबूरी होला जे तू जा ल, अच्छा दौड़ धूप करला, जे भी कोनो काम भइल हाँ। में जा ल, हम तरह के फ्री मोट दे। अच्छा ठीक बा तो ले लो ना हम यही तरह के लेता होता नहीं देखत रहो। हमार लइकन का दशा देख लो, हाँ। हमार घर द्वार देख लो, तो देखते बनी देखत रहो नु रोज जानते बने हमारा होश पर भी अब की 5वां प्रधानी लोग चुनाव लड़ता थे। अच्छा अच्छा पहले 50 रुपया हमके मिला, ए तो रो मत ओकर बाद 100 रुपया मिला, तब 400 मिला, तब 500 मिला। अब ए बार हमके 1000 रुपया पर कीमत लगा था। हम तक फ्री मोड़ दे दे, तू हमारा कैसे हम जीत जाइयो तो हमारा कुछ सहयोग कर दिया हमारा। ए के बा आओ तनी। हाँ नमस्कार नमस्कार। ए चुनाव लड़तनी मालूम है ना हाँ मालूम बा। वोटवा हमरे के चाहिए हाँ दिया दिया बहुत वोट बा हमारा घर। जौन कहिए तन हो जाई। हाँ तो पैसा तो चाहबे करी। कितना वोट बा घर में? हमारा घर तो 4 वोट बा। 4 गो हमार पटदरिया में 20 गो बा। 20 गो आ सब हमरे हाथ में रहेला। अच्छा। हम जेने कहे मोदने वोट दिले। ये सब जने हैं? हाँ ठीक है भाई मत से 24 जने उतर जा। हाँ 24 जने दे दो 24,000 रुपया दे दो ठीक बा। ठीक बा दिया जी, हाँ हाँ तो गड़बड़ाइए मत। एको ना गड़बड़ाई। ए प्रधान जी रुकी रुकी। अरे का हाल बा हो? बस जीत गई नीनू। हाँ जी दी तनिका से बात मिठाई खिएबे ना कहनी। ए तंजा दिन बला के काम बाटे ठीक बा। एगो हमरो काम बा। अच्छा आई ले तो सुन ले आओ तन तो ठीक बा। चल सुन लेती तो जय तन जरूरी बा फिर आई ले ठीक बा, फिर ठीक आ बा, जाई फिर ठीक बा, ठीक बा चल चल तनी बहुत बहुत धन्यवाद बता ठीक बा। हाँ तार देखो आवाज आ गइल बा ठीक बा पास करा दल बनी तार राशन कार्ड बन जाई ठीक बा। तार हई लंगल बाड़ा ओकर पेंशन मिली ठीक बा। आयुष्मान कार्ड भी तार बनवाए थे दवाई वाई के कुछ होई फ्री होई ठीक बा। तार अब कोनो दिक्कत नहीं घर पक्का सरकार ओर से मिल गए आवास के ई जान लो उमेश भाई। आ तू पैसा न लेके बहुत बड़ा सीख देले बड़ा जौना को तहार आवास के चाहे राशन कार्ड के चाहे कोनो ही काम भइल बा निःशुल्क भइल बा। तार 1 रुपया नहीं खेलागल भाई। और तारा ऐसा आदमी सबके हो जाए तो वाकई में गरम सभा सुधर जाये। ए प्रधान जी रो ऐसन प्रधान पढ़ल लिखल प्रधान तो तब रो मत खुशी की बात भाई रोला का जरूरत बा। 1 रुपया तार नहीं खेलागत ठीक बा। तो 20-20 हजार लागत लोग के आवास के ये जान लो। राशन कार्ड के 2-2 हजार लागत था। अब 13 बार तेल लगा लो। बूढ़ा पेंशन के 55 हजार 3-3 हजार लोग ले लेता तब वो नहीं खा बनत। आयुष्मान कार्ड के बनवा जाता है 55 हजार लेता प्राइवेट वाला फर्जी बनाओ तो तहार 1 रुपया नहीं खेलागल उहे 1000 ना लल जाने को वैसे तार सारा काम हो गल बा ठीक बा। बहुत धन्यवाद बाप का। ठीक बा घबरा मत तार 2-3 दिन में काम लग जाए। तारा कहीं कुछ नहीं क्या करेगा तार उतना में पूरा आवाज बन के तैयार हो जाए। एको ना दलाली बा ना कमीशन बा ना केहू के देवे बा। 1 नंबर सामान आई 1 नंबर तार काम हो ठीक बा। ठीक बा प्रधान चलिए जल्दी उद्घाटन करे चले के बा। ए प्रधान जी का हो ए कमो जौन कहनी नहीं खे हो ए तनी उद्घाटन में जाते नहीं हुआ बे आई ले बड़ी बिजी बानी। का करब चुनाव जीतला के बाद बड़ी बिजी बा आदमी तो कह दी कमो ए तो आव तू कबो घरे आवो तो हम बिहाने आवतनी। हाँ सुबह आओ सुबह 9-10 बजे घर ठीक बा चल तनी ठीक ठीक आज उठवा ले पैसा ठीक बा। लिया के गिट्टी बालू अलग दे के जिम्मेदारी से 1 नंबर माल जाए चाहिए करा ठीक बा। गिट्टी बालू छड़ सीमेंट सब बढ़िया वाला गिरी हाँ तारा एक काम रह के
अपन जनन के देखो के पानी उन पिया के करब तो जल्दी काम होई जाना मोटिएस ना ठीक बा। प्रधान जी नमस्कार। नमस्कार का हाल बा हो? आज टाइम बानू? हाँ एकदम टाइम बा। काम हो जाओ हमार। कौन काम हुआ? आवास भरा जाओ हमार। आवास? हाँ। ए देखबा लिस्ट में नाम बा इनके? लिस्ट में नाम? हाँ। कोई जना के आ गइल है, इनकर आइए गइल हमार लिस्ट में आई। इनके लिस्ट में रहल ता गइल बा। लिस्ट में जोड़ाई त आई कहिया? अरे दूसरा वाला में तार लिस्ट में आ जाई। आ इनकर बिना लिस्ट के रहल का? हमरा से बेसी वोट देले हुइयन। आ इनकर आवास आ गइल बा, विकलांग पेंशन आ गइल बा, हाँ। राशन कार्ड बन गइल बा, हाँ। आयुष्मान कार्ड बन गइल बा। अच्छा। हमरा से बेसी वोट देले हुइयन, 2 वोट देले बड़न। हम हई 24 वोट देले बनी। इन्होंने कह के 30 वोट देले बनी। तो गरमात का है बड़ा बन देला बड़ा 30 गो। जेले थोड़ी काम है, कोनो काम राय से होला। तो हमरो कमा होखो। अब तू राजनीति तरह हमरा से बतियाओ तरह। का राजनीति बतियाओ तरह? ओटवा मंगाई रह त के तरह बतियाओ तरह। बाबू हमरा को ओटवा दे दिया। हाँ। आया बरा के तरह बतियाओ तरह तू। पत्र लिस्ट में नाम जगाई तब मिली। ई कौन बात भइल? कितना गरमात मर दे। तो गरमाएम ना, हुनकर मिल गए, हमार मिलते नहीं थे। नवस पहले एगो लिस्ट बन रही में नाम बनो। हाँ हाँ वही में बाटे। कौन चीज की लिस्ट? अरे बानू लिस्ट दिखाई। अच्छा एगो बात कही कैसे बनो न? कहीं कैसे आयल बड़ा? मोटरसाइकिल से आइल बनी। मोटरसाइकिल तार लेके चल जास कहीं मांग के, अगर गिरा दे टूट जाओ तो केकर जिम्मेदारी हो? तुम डांट ले इनकरा से, इनकर जिम्मेदारी रही। अच्छा और मोटरसाइकिल अगर किन के लेके चल जा सब टूट दे, चाहे कहीं बेच दे, चाहे बिलवा दे, केकर जिम्मेदारी रही? इनकर मर्जी, तुरंत चाहे फेंकस चाहे बिलवाओस। अच्छा तो तारा भी समझ में नहीं खात ना? कौन चीज समझ में नहीं कहा? चुनाव से पहले तू 24,000 रुपया लल, तो का फ्री में ओटवा देनी जका? तो जब फ्री में तू ओटवा ना देवे तो फ्री में कमवा कैसन जोत? तार 24,000 रुपया दिया तो तू 24 को वोट दल तो ओटवा हम किन ले बानी। अब हमार मर्जी करे कि ना करे, जगह मोटरसाइकिल किन के लग चल तूरिये चाहे जियान करिए। का हई नहीं कन पैसा ले ले? पूछल 1 रुपया ले ले बड़ा। इनका लिस्ट देखा उमेश कुछ लिए ले बड़ा हाई तनी के देखा तार पर्दारी में तारा घर के कितना लोग ले लेबा। 24,000 रुपया कैश ले बड़ा 24 वोट खाती। ओकर बाद मुर्गा हो, दारू हो, बाजार करे के पैसा, ये सब चीज के तनी के पैसा ले ला बड़ा जा। गोश्त का पैसा, राशन का पैसा तनी को ओटवा दे बड़ा जा। अगला 1 रुपया नहीं खेल तो एक काम नहीं तो तनी को ही ओटवा जब हम किन ले बानी तो हमार मर्जी, हम करब कि ना करब वो हमारा मर्जी होल। तार दबाव में नहीं खी तो पैसा दे बानी तब हम जीतल बानी। फिर में जीतल रह तू गरमई तो तब हम तार बात सुनती। अरे कहता जो बात नहीं कर सुनो, तू बात सुन लो। तू बिना पैसा को वोट दल हमरा के बतिया गरमा तल ढेर है। जब आई समय तो हम तारा के काम करे। एकरा मतलब हमनी के ना मिली होई मिली, हम इन थोड़ी कहते ना मिली। जन सामाजिक काम होई, नाली बनी, रोड बनी। हुआ प्रधान जी, लेकिन हमनी के 24 जना के 1,000 रुपया आई। तो बताओ का फायदा भले 1,000 में अपन वोट बेच तारे 5 साल खाती। गलती तो भइल बा, तो दिन उठ गए पीखा खत्म कर दिल। सही उठ गए। गाँव में बदनाम हो गई नहीं कि हे घर 24 बदनाम ना होगा। जब पैसा ली लोग जानी ना गलती हमार 20-22 लाख रुपया खर्चा हुआ में। ठीक बा, गरीब बाजी। हाँ तो पैसा लेके ना बिना पैसा को वोट देंगे। बिना पैसा के दबा तो ठाट से बतियेबा। जब चाहब तब कलरवा धोले बा हमार यहाँ प्रधान। हम तरह बिना पैसा के हेल्प कर बानी, चंदा दिला बानी, चाहे 2 डेक तरह खाली चलल बनी तो हमरो खाली 2 डेक चल। जौना लायक होखबा, जौना सुविधा लायक उ तक दियाई।